हाणे असां कुछ जनरल नॉलेज जे हवाले सां सवाल कंदासीं त कुछ दीनी भी हूंदा। ॿुधायो त क़ुरान मजीद मुताबिक़ उहे कहिड़ा ॿ फ़रिश्ता आहिनि जिन खे बाबिल शहर में लाथो वियो। पॉकेट साइज़ में शाह जो रिसालो कहिड़े मशहूर अदीब छपरायो। मोहम्मद उस्मान डेपलाय। बरसगीर में सभ खां पहिरीं क़ुरान शरीफ़ कहिड़ी ॿोली में लाथो वियो सिंधी ॿोली लिखियो वियो। सिंधी ॿोली। क़यामत जे ॾींहुं सभ खां पहिरीं माण्हुनि खां कंहिंजो फ़ैसिलो वरितो वेंदो। खून जो कत्ल जो। दुनिया में सभ खां पहिरियां कहिड़ी नेमत खे ख़त्म कयो वेंदो। माछी खे। इस्लाम में सभ खां पहिरियों मुफ़्ती कहिड़ो। मुफ़्ती हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु। सभ खां पहिरीं कलम माना पेन सां कंहिं लिखियो। हज़रत इदरीस अलैहिस्सलाम लिखियो। दुनिया में सभ खां वधीक उमिरि कहिड़े जानवर जी हूंदी आहे। मगरमच्छ। सभ खां घणी कणिक कहिड़े मुल्क में थिए थी।